से हमन चप्पल बनाथन, गोबर से मूर्ति बनाथन, गोबर से लकड़ी बनाथन और गोबर से ईंटा भी बनाथन। जय जोहार संगवारी। संगवारी हो, गोबर के घर के लिपे के काम होथे, छेना बनाए के काम होथे अउ घर ला शुद्ध करे के भी काम होथे। एखर अलावा गोबर के चप्पल घलो बनाथे। शायद ये आप मन जानत नहीं होहू, लेकिन आज हम यही सब चीज ला आप मन ला बताबो कि वो बीपी के मरीज हे, शुगर के जो मरीज हे, एखर लिए गोबर के चप्पल पहिनना कतना लाभदायक हे। तो संगवारी हो, आज हम आप मन ला पूरा यही बताबो कि गोबर के का का उपयोग होथे। यहाँ राजधानी के ये गौठान में हमन उपस्थित हन और गाय गरवा के देख रेख करथे अउ शहर में जतना घुमैया आवारा पशु मन रहिथे, ओला भी ला के यहाँ देखभाल करे जाथे। तो बड़ा सुग्घर काम होवत हे गौठान में। हमर मुख्यमंत्री भूपेश बघेल ये गौठान के शुरुआत करे अउ एखर नारा भी हे, नरवा गरवा घुरवा बारी, एला बचाना हे संगवारी। तो ये नारा, स्लोगन हमर भूपेश बघेल सरकार दे हे, जोखर अब अच्छा कायाकल्प राजधानी रायपुर म देखे बर मिलत हे। तो संगवारी हो, आज मोर वीडियो के साथ आप मन बने रहो अउ आप मन ला मैं दिखाथों गोबर के चप्पल आखिर कैसे होथे। अउ बहुत अच्छा अच्छा उपयोग होवत हेवे, जोन आज हमन ला ये गौठान में देखे बर मिलही। अउ हमर संगवारी बने हे रितेश भाई हा, ये सब कुछ ला बताही। तो ये देखो संगवारी हो, गोबर के मूर्ति बने हुए, माता जी के मूर्ति हे, लक्ष्मी माता के, गणेश भगवान के भी मूर्ति हे, जो हमन देखथन, ये दिवाली में जो दिया हमन जो बनाथन, ये धूप, ये धूप कहे जाथे रमेश भाई, रितेश भाई? हाँ, धूप हे। ये धूप हरे ना? तो जी। आप मन बताओ, अउ का का बनाए जाथन? ये अपन कुछ देखथन, ये दे अउ, एमा लक्ष्मी गणेश की मूर्ति हे, जेला हमन दिवाली में, खास तौर पे दिवाली के लिए बनाएन एला। और ये धूप हे, जैसे घर में हवन यज्ञ हमन कराथन, तो जो खुशबू रहिथे, हाँ, हाँ। वो खुशबू के लिए ये वाला धूप ला बनाए। ये तो बहुत बड़ा सुग्घर हावे, ये दे हमर गौ माता के ये उपयोग अच्छा खासा होवत हे, जो अपन घर ला पवित्र तो भी करथे, साथ में अब शुद्ध भी करे के ये हवय। अउ कुछ बताओ, ये ईंट दिखत हे, ये ईंट भी यही गोबर के बने हाँ, गोबर से बने हुए ईंट हे। हाँ, ये देखो, ये बड़ा अच्छा। ये आयुर्वेदिक तौर पे पुराना जो पूर्वज मन बनात रहिस जैसे, वैसे ही बने गे हवे गोबर के ईंट। एमा गोबर हे, गोबर मिक्सिंग हे। अब 80% गोबर मिक्सिंग हे, ओमा हमन ग्वारगम मिलाए हन अउ चूना पाउडर मिलाए हन। अच्छा। जेकर से ठोस अउ पानी सोख नहीं सके। सोख नहीं सके। अब ये, हाँ। जो भी घर हे, वो ठंडा भी रखथे। हाँ, हाँ, मतलब बड़ा फायदेमंद हे। बहुत फायदेमंद हे। हाँ, तो ये देखो संगवारी हो, आप मन, अब मैं दिखात हूँ गोबर की चप्पल। तो ये देखो आप मन कि गोबर के चप्पल आखिर होथे कैसे। सब झन के मन में यही सवाल होही कि आखिरकार एक गोबर के चप्पल कैसे बनात होही। तो रितेश भाई, गोबर के चप्पल कैसे बनाथे, एमे काय काय मिलाए जाथे? एमा हमन गोबर पाउडर मिलाथन, अउ ओमा ग्वारगम पाउडर मिलाथन, चूना पाउडर मिलाथन, जेकर से एला मजबूती भी मिलथे। और जैसे चप्पल बनाए के बाद अपन यहाँ गौ सेवक जो मन आवत रहिस हवे, भाई मन, उमन ला देन, तो अपन यहाँ पिताजी, माँ, ये सब ला पहिना के देखिस हवे, तब हमन ला पता चलिस कि हाँ, ये बीपी शुगर ला भी कम करथे। ये बड़ा अच्छा बात है कि अक्सर आदमी हा बीपी है, शुगर है, एखर दवाई खा खा के परेशान हो जाथे, लेकिन ये समस्या के निवारण नहीं हो पाए। तो संगवारी हो, ये बहुत फायदेमंद है। और एखर रेट का होही अभी मार्केट में? एकर रेट अभी मार्केट में 400 रुपये रखेन। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि गोबर के चप्पल कैसे होथे अउ एखर इस्तेमाल करे से का का फायदा होथे। तो रितेश भाई, कुछ अउ बताओ गोबर के चप्पल के बारे में कि ये आप मन के आइडिया कैसे होइस हवे कि गोबर के चप्पल बनाया जाए? गोबर के चप्पल ये नाम से बनाएन कि अपन प्लास्टिक चप्पल के, प्लास्टिक के विरोधी हरन। प्लास्टिक से हमन विरोधी करत हन। कहीं भी पहली पुराना रहत रहिस हवे कि अपन घर के दुआरी में लटका देवत रहेन, बुरी नजर वाले, तोर मुंह काला कहिके। अब ये गोबर के चप्पल बनाए से ऐसे होथे कि एला कहीं भी हमन फेंक देवत हन या तो कहीं भी छोड़ देवत हन, तो जल्दी डिकम्पोस्ट हो जाथे। अउ गोबर के ये फायदा हे। अच्छा। आप मन देखे हो कि कहीं भी जात रहेन हमन ह, तो सोना चांदी ला ऐसे बॉक्स में पैक करा रहिस हवे। तो अब ऐसे दौर ला दे हवन, जेमा गोबर के हमन मूर्ति ला ए बॉक्स में पैक करके कहीं भी दे सकथन। काकरो भी वेडिंग वगैरह, शादी वगैरह में, छट्ठी वगैरह में हमन एला एक गिफ्ट के तौर पे दे सकथन। ऐसे एला बनाए। तो ये आप मन देख सकथो संगवारी हो, गौठान बने हुए, यहाँ पूरा गौ माता के देख रेख होथे। अउ गौ माता के गोबर कतना उपयोगी हवय, ये हमर सरकार हमन ला बताए हे। गोबर के उपयोग होवत हे गौ माता के, तो गौ माता के लालन पालन पोषण करना कतना उपयोगी अउ कतना अच्छा साबित होथे, ये गौठान में हमन ला देखे बर, समझे बर मिलही। छत्तीसगढ़ में हमर मन के ये सोच हरे कि पहिली जो मूर्ति बनत रहिस हे, पीओपी के बनत रहिस हे, माटी के बनत रहिस हवे, तो माटी अउ पीओपी ला, एला छोड़ के हमन गोबर के मूर्ति ये नाम से बनाए हवन कि हर कोई के घर में एक रेडिएशन दूर करने वाला। गौ माता अतेक वरदान दे हवे, जेला हमन सोचथन गोबर, जबकि वो गोबर नहीं, गोवर हरे, गौ माता के वरदान स्वरूप हरे। एकर से हमन ला बहुत कुछ फायदा होथे गोबर से, जेमा रेडिएशन ला भी दूर करथे। हमर मन के सोच हे कि पूरा छत्तीसगढ़ में हर कोई के घर में गोबर से बने हुए कुछ ना कुछ चीज रहना चाहिए। अउ ये आप मन देख सकते हो संगवारी, पूरा चारों तरफ गांव में जैसे दइहान रहिथे वैसने कस। शहर में दइहान के तो जगह कम ही होथे, लेकिन सरकार ह गौ माता के देख रेख के लिए ये गौठान के निर्माण करे हुए हे। तो संगवारी हो, संगवारी चैनल में आप मोर वीडियो ल देखे हो, आप मन समझे हो कि गोबर के चप्पल कैसे बनाए जाथे। मैं अउ वैसने नवा नवा वीडियो बनात रहूँ। मोर वीडियो में अगर आप मन नया हो तो बिल्कुल लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ शेयर भी घलो करहू। अउ हाँ, अगर आप मन के तरफ से कुछ अगर राय होही तो मोला अपन कमेंट्स बॉक्स में जरूर डालहू। जय जोहार संगवारी।